जय माता दी भगजनों व्यापार में लाभ के लिए मानसिक स्थिति को मजबूत करने के लिए और मनोबल को वृद्धि करने के लिए हमें चंद्र ग्रह के मंत्रों का ज़्यादा से ज़्यादा प्रयोग करना चाहिए आज मैं आपको चंद्र ग्रह के गायत्री मंत्र को बतलाने जा रहा हूँ आप सुन के इस मंत्र का लाभ उठाएँ ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृतत्वाय धीमहि तन्नो चन्द्रः प्रचोदयात् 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 ॐ क्षीरपुत्रा विदमहे अमृतत्वाय धीमहि तन्नो चंद्र प्रचोदया क्षीरपुत्राय विदमहे अमृतत्वाय धीमहि तन्नो चंद्र प्रचोदया क्षीरपुत्राय विदमहे अमृतत्वाय धीमहि तन्नो चंद्र प्रचोदयात् ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृतत्वाय धीमहि तन्नो चन्द्रः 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 प्रचोदयात् ॐ क्षीरपुत्रा विदमहे अमृतत्वाय धीमहि तन्नो चंद्र प्रचोदया क्षीरपुत्राय विदमहे अमृतत्वाय धीमहि तन्नो चंद्र प्रचोदया क्षीरपुत्राय विदमहे अमृतत्वाय धीमहि तन्नो चंद्र प्रचोदयात् ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृतत्वाय धीमहि तन्नो चन्द्रः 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 प्रचोदयात् ॐ क्षीरपुत्रा विदमहे अमृतत्वाय धीमहि तन्नो चंद्र प्रचोदया क्षीरपुत्राय विदमहे अमृतत्वाय धीमहि तन्नो चंद्र प्रचोदया क्षीरपुत्राय विदमहे अमृतत्वाय धीमहि तन्नो चंद्र प्रचोदयात् ॐ क्षीरपुत्राय विद्महे अमृतत्वाय धीमहि तन्नो चन्द्रः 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 प्रचोदयात्